धमाका रिकॉर्डिंग स्टूडियो किशुनगंज। बनवा बीच खेलई रहोगे आप अभी सुन रहे हैं विराट म्यूजिक की शानदार प्रस्तुति। एक हेटा के छे लौला लानावा बनवा बीच खेलई रहोगे कैसन छौ विधि के विधानवा कैसन छौ विधि के विधानवा बनवा बीच बजनिया रोबोगे एक के छे लौला लानावा बनवा बीच खेलई रहोगे बनवा बीच खेलई रहोगे बनवा बीच खेलई रहोगे टूटलिया पर गलती मैया झलक न भूल के हमारा से छीन लेला बगिया के फूल के हमारा से छीन लेला बगिया के फूल के टूटलिया पर गलती मैया झलक न भूल के हमारा से छीन लेला बगिया के फूल के नैना से मिरई छोगे नैना से गिरै छौ कनिया बनवा बीच बजनिया रोबोगे कैसन छौ विधि के विधानवा कैसन छौ विधि के विधानवा बनवा बीच बजनिया रोबोगे एक के छे लौला लानावा बनवा बीच खेलई रहोगे बनवा बीच खेलई रहोगे बनवा बीच आप अभी सुन रहे हैं विराट म्यूजिक की शानदार प्रस्तुति। गेहूं के लो हमारा बेटा मैया गेहूं के लो चलै त दिया मैया हम सब तेलो हमारा बेटा मैया कत गेहूं के लो राइटर पंकज बनवा बीच बजनिया रोबोगे कैसन छौ विधि के विधानवा कैसन छौ विधि के विधानवा बनवा बीच बजनिया रोबोगे एक के छे लौला लानावा बनवा बीच खेलई रहोगे विराट म्यूजिक डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो यमुना नगर जगाधरी।